रॉकेटरी द नंबी इफेक्ट फिल्म के ट्रेलर देखनी है जा कि ना? अगर देख ले कब जा तो बहुत मजा आयल और नहीं जा देख ले तो पहले ट्रेलर देखी ओकरी बाद हमारी वीडियो देखब। आर माधवन के तो जानते हो कब बेहतरीन अभिनेता, अब उनकर निर्देशित ई बेहतरीन बायोपिक फिल्म इसरो के एगो वैज्ञानिक के जीवन पर ये फिल्म बनताटे और आज के कहानी भी वही वैज्ञानिक के जीवन पर आधारित बा। तो नमस्ते, हमार नाम है यशदीप और वो सब भोजपुरिया कथाकार चैनल देखतन जा। तो चलिए कहानी शुरू कइल जाए। 1970 के समय में भारत रॉकेट इंजन तकनीक के मामले में बहुत पीछे रहे और एक वजह से भारत के दूसरे देश पर निर्भर रह के पड़े। कोनो देश जैसे कि अमेरिका अपन तकनीक या फार्मूला जैसे कि रॉकेट इंजन के ही ले ली भारत के देबे ना करे, पर हाँ बिना फार्मूला देहले वही रॉकेट इंजन के भारत के बेच के मोटा पैसा जरूर कमा ले। अगर फार्मूला दे दे भारत के तो भारत वैसने रॉकेट इंजन बना ले जैसे अमेरिका रूस जैसन देश के बहुत नुकसान हो जाए। भारत चाहत रहे कि वो रॉकेट इंजन के बनैला के विधि या फार्मूला मिल जा जैसे वो कम लागत में ही खुदे वो रॉकेट इंजन के घर ही बना ले, पर अमेरिका ऐसा ना चाहे। वो समय अमेरिका भारत के बहुत खिलाफ रहल करे और पाकिस्तान के तो अपनी गोदी में खिलावे। वो समय भारत अमेरिका से रॉकेट के अंतरिक्ष में भेजे खातिर क्रायोजेनिक रॉकेट इंजन तकनीक मंगलस, पर अमेरिका के देहला से साफ मना कर देहलस। तब भारत अपनी मित्र देश रूस के पास गई, रूस मान गई, पर जब अमेरिका के बात के पता चलल तो फ्रांस के साथे मिलके रूस पर दबाव बना देहलस, जैसे रूस भारत के क्रायोजेनिक इंजन के फार्मूला देहला से मना कर देहलस। क्रायोजेनिक इंजन तकनीक बहुत पेचीदा और जटिल होला। एक क्रायोजेनिक इंजन में पावर बहुत होला, रॉकेट के स्पीड और भारशाला की क्षमता के बहुत ज्यादा बढ़ा देला। अमेरिका चांद पर जाए खातिर यही क्रायोजेनिक इंजन के इस्तेमाल कैले रहे। इस सब भइला के बाद भारत यानी कि इसरो के वैज्ञानिक दल खुद के दम पर क्रायोजेनिक इंजन के विकसित कैला में लाग गए लोग और ये प्रोजेक्ट के हेड रहना नंबी नारायणन। नारायणन कोनो आम आदमी ना रहना बल्कि एपीजे अब्दुल कलाम, सतीश धवन, विक्रम साराभाई, होमी जहांगीर भाभा जैसन महान वैज्ञानिकन के साथ इनकर नाम लेहल जा। नारायणन नासा के छात्रवृत्ति पर अमेरिका के प्रिंसटन यूनिवर्सिटी से मास्टर्स के डिग्री लेले रहना और नासा के नौकरी के ठुकरा के इसरो ज्वाइन कैले रहना। नारायणन के डायरेक्शन में भारत के तका और देशन के भी लागत रहे कि भारत जल्दी क्रायोजेनिक इंजन बनैला के स्वदेशी सस्ता तकनीक बना ली। पर रउआ खुदे सोची कि अगर वो समय भारत के लगे ई तकनीक आ जाइत तो अमेरिका जैसन देशन के का हाल होइत। अब यही जैसे तो सब खेल शुरू भइल। 1994 के अक्टूबर महीना में केरल पुलिस मालदीव के एगो महिला मरियम राशिदा के इसरो के स्वदेशी क्रायोजेनिक इंजन के ड्राइंग या तस्वीर के और इससे जुड़ल खुफिया जानकारी के पाकिस्तान के बेचला के आरोप में तिरुवनंतपुरम से गिरफ्तार कैलस। राशिदा से पूछताछ में केरल के जांच टीम के ई पता चलल कि राशिदा इसरो के कुछ वैज्ञानिकन के साथे मिलके क्रायोजेनिक इंजन के स्वदेशी तकनीक के पाकिस्तान के बेचत रहली है। राशिदा के मुताबिक ए वैज्ञानिकन में क्रायोजेनिक इंजन प्रोजेक्ट के हेड डायरेक्टर नंबी नारायणन भी शामिल रहना। राशिदा के गिरफ्तारी के लगभग महीने दिन के भीतर नवंबर 1994 में तिरुवनंतपुरम में इसरो के टॉप वैज्ञानिक और क्रायोजेनिक प्रोजेक्ट के डायरेक्टर नारायणन समेत दो वैज्ञानिक डी शशिकुमारन और डिप्टी डायरेक्टर के चंद्रशेखर के अरेस्ट कर लेहल गई। एकरी अलावा रूसी स्पेस एजेंसी के एगो भारतीय प्रतिनिधि एसके शर्मा, लेबर कॉन्ट्रैक्टर और राशिदा के मालदीव के दोस्त फौसिया हसन के भी गिरफ्तार कर लेहल गई। एकरी बात नंबी नारायणन और उनकरी टीम के देश के गद्दार, देशद्रोही, धोखेबाज, चोर पता न का घोषित कर देहल गई और एमे मीडिया के बहुत बढ़न हाथ रहे। नारायणन के साथ साथ इनकरी परिवार पर भी गद्दारी और धोखेबाजी के ठप्पा लाग गई। इनकरी परिवार के मंदिरन में घुसला पर रोक लगा देहल गई। समाज जहे न तहे इनकरी परिवार के ऊपर ताना मारे लागल। समाज वो लोग के आत्महत्या करे वाला रास्ता पर जबरदस्ती धकेले लागल। ऐसनो ना रहे कि जांच पूरा हो गई रहे या कोर्ट के फैसला आ गई रहे कि नारायणन पाकिस्तान खातिर जासूसी करत रहना। ना, समाज खुदे ही जान गई कि नारायणन दोषी बाना, गद्दार बाना। मामला बड़ा संगीन रहे। देश के खुफिया एजेंसी इंटेलिजेंस ब्यूरो यानी आईबी ए केस के जांच पड़ताल करे लागल। आईबी के पूछताछ में नारायणन अपनी ऊपर लागल सब आरोप के खंडन कैना और आरोप के एकदम गलत बतैना। फिर ये केस दिसंबर 1994 में सीबीआई के हाथ में आ गई।
1994 से 1996 तक सीबीआई अपन जांच पड़ताल कैलस और मई 1996 में केरल के लोअर कोर्ट में अपन जांच रिपोर्ट जमा कैलस। सीबीआई के जांच रिपोर्ट के अनुसार नंबी नारायणन और उनके साथे जितना लोग पर गद्दारी और देशद्रोह के आरोप लागल रहे और गिरफ्तार कल गए रहे, जिनमें मरियम राशिदा और फौसिया हसन भी शामिल रहे लोग, सब लोग एकदम साफ और बेकसूर रहे लोग। सीबीआई के ए लोग के खिलाफ कोनो ऐसा सबूत ना मिलल जेमे ई साबित हो सके कि ई लोग ए जासूसी कांड में शामिल रहे लोग। सीबीआई कहलस कि शुरुआत से ही बात फर्जी रहे कि इसरो के वैज्ञानिक कोनो क्रायोजेनिक तकनीक पाकिस्तान के बेचत रहल लोग। केरल पुलिस के ई दावा बेबुनियाद और तर्कहीन और कोरा बा। ई तो बस एगो गढ़ल फर्जी कहानी मात्र बा। नंबी नारायणन कोनो गद्दार नइखन बल्कि एगो सच्चा देशभक्त बाना। केरल में उस समय कम्युनिस्ट सरकार रहे। उ सीबीआई के रिपोर्ट के चैलेंज कर देलस कि सीबीआई के ई जांचे गलत बा। अब मामला सुप्रीम कोर्ट में चल गई। केरल सरकार कहलस कि मामला के फिर से जांच होके के चाहिए। सुप्रीम कोर्ट कहलस कि अब ये मामला में दोबारा जांच के कोनो जरूरते नहीं थे। 1996 में कोर्ट सीबीआई के रिपोर्ट के मान लेहलस और ये जासूसी कांड में गिरफ्तार सब आरोपियन के आरोप मुक्त कर देहलस। केरल के जौन जांच टीम ये मामला के जांच के लिए रहे, नारायणन के गिरफ्तार के लिए रहे, ओकर चीफ सीबी मैथ्यूज के बाद में केरल सरकार केरल के डीजीपी यानी डायरेक्टर जनरल ऑफ पुलिस बना देहलस। सीबी मैथ्यूज के अलावा दू जानी और मुख्य जांच अधिकारी रहे लोग, एसएसपी के जोशुआ और एस विजयन। सीबीआई के जांच रिपोर्ट के बाद और आरोप से मुक्त भइला के बाद नारायणन केरल हाई कोर्ट गईना और कहना कि वो अफसरन पर कार्रवाई होके के चाहिए जे ए पूरा मामला के जांच कैले रहल लोग और हमनी के गद्दार देशद्रोही चोर साबित कैले रहल लोग। नारायणन कहना कि हमनी के तब पूरा जीवने बर्बाद हो गई, पर केरल सरकार का कैलस उ नारायणन के ए याचिका के खारिज कर देहलस। तब नारायणन केरल हाईकोर्ट के आदेश के खिलाफ सुप्रीम कोर्ट गई ना। नारायणन 1996 में ही आरोप मुक्त हो गए रहना, लेकिन उनकर जौन सम्मान गिरल रहे ओके फिर से पावे खातिर लड़ाई चालू रखना। 24 साल बाद 14 सितंबर 2018 के सुप्रीम कोर्ट उनकरी खिलाफ जितना भी गलत और झूठा रिकॉर्ड रहे ओके हटावे के आदेश दे देहलस और उनकरी सम्मान के दोबारा बहाल करे के आदेश देहलस। तत्कालीन चीफ जस्टिस दीपक मिश्रा के अगुवाई वाला पीठ जिसमें जस्टिस AM खानविलकर और जस्टिस DY चंद्रचूड़ शामिल रहे लोग, केरल सरकार के आदेश देलस कि नारायणन के उनकर सारा बकाया रकम, मुआवजा और दूसर लाभ जल्द से जल्द देहल जा। सुप्रीम कोर्ट आदेश देलस कि नारायणन के नुकसान के भरपाई पैसा से तो ना हो सकेला, फिर भी नारायणन के 75 लाख रुपया के भुगतान कइल जा और एक रिकवरी ओ पुलिस अधिकारियों से कइल जा जौन उनके ए झूठा जासूसी मामला में फंसैले रहल लोग। साथे साथ सरकारी दस्तावेजन में नंबी नारायणन के खिलाफ दर्ज गलत और झूठा टिप्पणियन के हटावल जा। सुप्रीम कोर्ट के ई फैसला सुनैला के वक्त नारायणन ओही जा उपस्थित रहना। ऐसा मानल जाला कि अगर नारायणन के खिलाफ उ षड्यंत्र ना भइल रही तब भारत 15 साल पहले ही उ क्रायोजेनिक इंजन के बना लेले रही। ऐसा मानल जाला कि ये पूरा षड्यंत्र के पीछे अमेरिका के हाथ रहे। अमेरिका के खुफिया एजेंसी CIA ही नारायणन के एक पूरा मामला में फंसैले रहे। एकरी खातिर CIA केरल के उस समय के तत्कालीन सरकार के कई बड़हन नेता और अफसरन के काफी रकम दिवैले रहे। अब तो रुआ जानी गई लोग अब कि ये पूरा मामला में देश के साथे गद्दारी आखिर करत के रहे। ये बात के जवाब रुआ वीडियो देखला के बाद कमेंट करके जरूर बताए। 2019 में मोदी सरकार एगो बहुत बढ़िया कदम उठैलस। एगो देशभक्त के, एगो महान वैज्ञानिक के, नंबी नारायणन के पद्म भूषण से सम्मानित कैलस। अगर हुआ कि ये वीडियो अच्छा लागल हुई तो वीडियो के लाइक करी, हमारी चैनल के सब्सक्राइब करी। एगो सब्सक्राइबर बढ़ेला तो लागेला कि भोजपुरी खातिर हम अच्छा कदम उठैले बानी, समाज खातिर अच्छा कदम उठैले बानी। नमस्ते।